जे झिरकी के फेरो कबो घोट तुझे मता घेरो किले संड मुके जे तो अरे यार जे पाचन मातू बाज जे झिरकी के फेरो कबो घोट माशूक शर ॻाल्हि ॿुध ताईं ॾुटाए कलाम आखे न मां चुप किटी ॿिठे ॿुधुमि मूंखे मता सुधर वञे पर तूं बि माली ज़ाल वांगुरु इज़त जूं का कई हाँ तेरे दिमाग़ जी भूसाई क्या माण्हू ते को थकु पुजा किता इञा बि हो टेंड चाई आंदई फज़ीलत कर भले भले फटकार असांजे सिंधी जेके ॿेठे ते तुझे मता घेरो वठी कई संगत जा टोला खणी राखे टलचर गोला अहिड़ा तूं पिया घटि वेंदी न फज़ीलत कर सिंधी च कलाम आखना त ॿुट इहो हथ गॾु ॾुटा ॿकरिया गिना हल चार इहे कमु छोड़ ॾे तूं न त पुट सिंधी च भला करेंदा पई त सिंधी च कर बाक़ी उर्दू च ना आखी कलाम वाला इज़त वाला हुई मेरी ॻाल्हि इहा ध्यानु ॾे ॿुधी महाजर पठान पंजाबी जो उर्दू च समझ ते को गार गंद की तूने त इथां असां वेड़ वेसूं तूं त हले किथां वञी रिढ न करेंदा वञ उर्दू च भला कर त अची सुबुह सवेरो कबो घोट तुझे मथा घेरो जीअं बाज़ जे झिरकी के फेरो कबो घोट तुझे मथा घेरो चैनल के सब्सक्राइब कयो ऐं हाँ बेल आइकन के प्रेस करण न विसारजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।